जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त हमन हो गए हन तैयार, फुल एंड फाइनल। ताला नहीं लगे, ताला लगाए बाकी हे। अउ हमन कहाँ जाथन? त हमन जाथन आज मनकूदेव के मेला। पापा तो नहीं हे, इसे पापा हा उहाँ चल दे हे। कहाँ चल दे हो पापा, कहाँ गे? सभा समाज के बैठक हे, त भिलाई गे हे। अउ कौन सा गाँव? भिलाई। भिलाई। हाँ, भिलाई चल दे हे भाई पापा हा। अउ अम्मा लगाथे ताला, ये दे उजाला दे। तो चला, अब चलथन। अब सब कपड़ा लत्ता में सुखाथे। हैं? अउ तो मामा ह एती पर पहिनत हे। जय जोहार संगवारी हो। जूता मोजा। दीदी हा लाइव आहे। अउ दीदी आहे लाइव। हाँ, पढ़ा भाई, बिल्कुल पढ़ाई ला पहली इम्पोर्टेंट दे। कैसे जब वीडियो का है, वीडियो तो मोर नहीं चे, बाद में देख सकत। तो चला, अब रास्ता मिलबो आप मन से सीधा। त ये दे संगवारी हो, हमन ह बैठ गेन गाड़ी म, अउ अम्मा ह जब भी गाड़ी उड़ी में बैठथे, त पाँव पर के बैठथे, त वही पाँव म परत रहिस तुहर मम्मा। कैसे करत? हे सहारा दाई, तोर पाँव परत हँव दाई, मोर एके झन सरवन कुमार बेटा। ए देख, का बोलत हे? सुने, ऐसे कहाँ से हो? आए, कभी ऐसे चिटकी ला ना लगा अउ चिंटू बैठे थे आगे म। चिंटू, कहाँ जा रहे हो? अंदर तो लगा। हाँ? कहाँ जा रहे हो? का तो काटू कैसे कहाँ से हो? तो चला, अब चलथन। ये दे संगवारी हो, अभी हमन ह पथरिया मोड़ में रुके हवन। तुहर मामा जात हवय पान वगैरह लेहे बर। मामा को दिखाओ ना। ओ दे। जय जोहार संगवारी हो। त वो दे तुहर मामा जात हवय दुकान पान लेहे बर। हर बाहर उतरे हे। अम्मा खाहूं कहत हे पान। काहे कि अम्मा पान ला बस मुंह खाली ना, ओकर बाद फिर कुछ नहीं खाए, कुछ भी नहीं। मेला म कतको कुछ आ जावे, चुपचाप अइसने मुंह बांधे जाही अउ मुंह बांधे आही। जय माता दी, जय माता दी। अउ हमन ला पान दे दिही त 5 मिनट भी नहीं टिका, जल्दी जल्दी चबा चबा खा लेथे। बढ़िया लगथे दीदी। तो संगवारी हो, तुहर मामा ह ओमेर बनवाथे पान। बहुत बड़का सपना देखा था, तो सपना देखे में पैसा कौड़ी नहीं अउ एती चिंटू चलाथे कार। है ना? हाँ, चिंटू, आप गाड़ी चला रहे हो। संगवारी हो, पान ले आए तुहर मामा हा, अउ बांटत हे सब झन। रंजीत ला देना। धीरे धीरे ही होथे संगवारी हो। खा ले, खा ले, खा ले, जल्दी से। तेरा संगवारी हो, खा रहे पान ला। आधा आधा खाए ना, मने पूरा पूरा नहीं खाए हवन। त ये दे संगवारी हो, हमन पहुंच गए, मतलब मेला नहीं पहुंचे हन, मेला उती बर हे, हमन हा पार्किंग एमे पार्किंग, मतलब गाड़ी पार्किंग करिस। एकरा अउ दीदी पानी तो पीने दे। तब चला संगवारी हो, देख लेथन इहों के मेला। पहली बार हे, एक बार आए रहे हो इसने, मतलब गुजरत रहे ना इहाँ ले, त मेला नहीं रहिस ओ समय, तब चला आज मेला के भी मजा ले लेथन। त ये दे पूरा पार्किंग एरिया। त रेंगा चला, ये दे शिवनाथ नदी। ज्यादा यार, 50 रुपये तो ऐसे पार्किंग किया। त ये देखा संगवारी हो, शिवनाथ नदी के नजारा। सब नहात भी हे। घेरा नहीं हे त अम्मा चिंतित होवत हे, घेरा देना रहिस कि क्या। ये दू नदिया के संगम हे, हाँ। एक ठा हरे मनियारी नदी अउ शिवनाथ नदी। ये दे संगवारी हो, श्री हरिहर क्षेत्र केदार द्वीप मतकू। चला, चला, चला भाई, ये दे मेला लगे हे ऊपर म। ईसाई मन के पूरा का का होवत हे। उधर प्रचार प्रसार होवत हे, गाना बजना टाइप के, बैग वैग, कैलेंडर सलेंडर। हरा भरा क्षेत्र बढ़िया हे। तो ये दे चिंटू बर। लेकिन गर्मी बहुत हे नहीं ये तो। ए, चिंटू महानतम कोट पहिर के आए हे, सूट। गर्मी लगत हे ना? हे। अब यहाँ काय हे, चला देखथन। एदे भी छाया में दिखे, रुके हन छाया में। अउ ये दे, ये बढ़िया कागज फूल हरे। तो ये देखा संगवारी हो, पुराना महल टाइप के बने हे। ये बहुत पुराना हरे, प्राचीन तालागांव टाइप लगत हे ना, उसने हवय। तो ये दे संगवारी हो, एखर परिक्रमा करत हन हमन हा। अउ ये देखो, ये देख पूरा दरवाजा टाइप बहुत सारा हे उसने। तो ये देखा संगवारी हो, पूरा प्राचीन काल के छोटे छोटे मंदिर, महादेव हे, गणेश भगवान हे, बहुत सारा का का भगवान के मूर्ति हे, शंकर भगवान के हे, दे, है ना, पूरा भगवान मन के मंदिर हे। अउ ये देखा संगवारी हो, एती बर प्राचीन अष्टभुजी श्री गणेश जी के मूर्ति हे बोलत हे। अउ बहुत सारा कुछ मंदिर हे। ए हर महादेव के मंदिर हरे। ए दे, जय भोलेनाथ। त संगवारी हो, चला वहाँ गणेश जी के दर्शन कर लेथन। त ये हरे संगवारी हो प्राचीन गणेश भगवान के मूर्ति। त ये तो संगवारी हो झरना कस मस्त बनाए हवय मटका मन से। मटका ला मतलब ये बड़े वाले, मतलब ऊपर सबसे बड़े मटका हे, ओकर बाद फिर अउ मटका हे, अउ काट भी बीच से। ये देखो मटका हे, मस्त पानी में गिर ये तो मछली। ऐसी मोटर से ये सही के मछली हे का काय? सही के मछली। देख तो, देख तो, हकीकत के मछली। मछली। ये डिजाइन बढ़िया बनाए गे हे एला। ऐसी बनाए तो मोटर फिट। हाँ, तो मोटर फिट हवे तो। फिर नीचे आते। त ये हरे संगवारी हो मनकू द्वीप। मनकू नहीं, मदकू। मदकू हे। हाँ, तब हमन सीधा मनकू ए कहिथन भाई। जैसे कि आप मन देख ही चुके हैं, दिखाए हैं ना आप मन ला, गणेश भगवान जी के प्रतिमा हे वहाँ। ये दे सब झन, ये मेरा हवन। अब जेन ऋषि मुनि ह तपस्या करत रहिस हे, तेनो जगह आप मन ला लेके चलथन, त चला मोर साथ। त ये हरे संगवारी हो स्थान, ये हरे मांडक्य ऋषि, मांडक्य। त ये दे हवय राधा कृष्ण भगवान के ओखर मंदिर। त ये दे संगवारी हो, मैं आ गे हव राधा कृष्ण के मंदिर म। ये दे मंदिर मस्त, ये दे दरवाजा हे, एक साइड भी हे, एक साइड से भी हे, ये दे ओ साइड हे, तीनों साइड दरवाजा हे। ये दे भैया अउ चिंटू भी आथे भाई। कहाँ जानी हे दाद? कहाँ जानी? त ये देखा संगवारी हो, पूरा मंदिर मन के दर्शन कर लिए हैं। त ये दे चिंटू आत हे रेंगत। ओए। त ये जगह एकदम छाया टाइप के हे, त अच्छा लगत हे जगह, है ना? छाया हे त। मस्त हे। ये मंदिर भी हे भाई। ये भोले बाबा के शिवलिंग हे भाई। ये दे मंदिर हे वो ह। त बहुत अच्छा नजारा हे, देखा संगवारी हो। गर्मी के दिन तब हपकत हे, ठंड के दिन में अच्छा जगह हे। चलो। चला। अच्छा, तो हम चलते हैं। चल निकल ना त। फिर कब मिलोगे? नहीं मिलन हम। अब? अइसने बर। मिल लेबे ना? अइसने बर। एक बार? हाँ। हाँ, ठीक है भैया, ठंडा लगत हो कना। बैठा हो। त ये दे जगह बैठ गे हे मन ह। का लाए हे छो? त फल्ली लाए हे अउ खावत हे मन फल्ली ला। वही में रखे के साथ खाबो। अच्छा, वही भूसड़ी है दिखत। ये बेटी डिगिल डिगिल डिगिल, ए दे चिंटू बैठे हे। हाँ, ये ले बेटा, ए जित्तू, जित्तू, दे, महूँ ल छील, महूँ ल, मतलब मोरो बर छील। हाँ, तो छीलो। महूँ ल छील का। ओती ले आगे हन संगवारी, हम ए मेर खड़े हन। अब डिसाइड करत हन कि कति जाना हे, कति नहीं, तेन ला। कति जाबो? वही मेर छोड़ दे। चला ना, जाहा तो। जलेबी, रसगुल्ला। ते मीठा सलोनी लेबो हमू मन ह। ए चिंटू, क्या खा रहे ले? पूरा बाजा गाजा। ते दे खाथे चिंटू। तैं नहीं खाथे। ते दे पूरा मुर्रा चना वगैरह, लड्डू हे, बड़ा हे, सब ये जगह उपलब्ध हे। देवा ना, गहूं के खिलाए ल मना करे हे ना ओला, चिंटू ला। कोई जगह मीठा सलोनी खात हन। ये देखो नजारा। एती देख, सलोनी ल अइसे निकाल। वगैरह सब। ब्रेड ला ले दे। हैं? ब्रेड ला ले दे। तो ये दे, एती बर रायपुर बिरयानी हब, बहुत सारा सेंटर हे, देखा यहाँ पे। यहाँ पे पूरा एती बर नॉनवेज हे पूरा, वेज नहीं हे। मीशो ऐप के दे ना। हाँ? मीशो ऐप के। तो फोन कर लेना, तो रेंगाइच करत हे। ए, वहाँ सुनही। नहीं आवे, बोले दूर ले देखी तो आही, और फोन करना। का लेबे? देखत हूँ। हाँ, एती बर सामान हे, मिलत हे कुछ कुछ। काय चूड़ी? तो आखिरकार जेन जगह ले शुरुआत करे रहेन, उही जगह हमन ह पहुंचत हन। अरे संगवारी हो, घूम डरेन हमन ह मनकुदीप के मेला। खाए नहीं हन, लेकिन घूम डरेन। सरगांव, सरगांव खाए पिए ढकार दे। तखतपुर जाबो बोलत हे, तखतपुर साइड। हाँ। अब ये दे, जाम लग गे। एक ठिक फेर नदी के सुंदरता ला देख लेथन। ए साइड अउ सुंदर दिखत हे। गर्मी के दिन में ऐसे लगथे कि नहा लो, ऐसे लगथे ठंडा ठंडा मस्त। अब अभी तो चलत हे गर्मी। अभी तो गर्मी चलत, तभी ये तो कहा तो फिर जा त कूद ले सीधा ही जगह दे, मेरे कूद, ओ मेरे निकल मैं इसलिए बोल तैरे आ जाथे, मैं डूबा नहीं, तैरत तैरत चल रहा मैं तो। जा नहा रहा था बढ़िया। अब नहीं नहा, कपड़ा नहीं लाए हम। दू देबे त एक जोड़ी अउ दे, लइका ल कहाँ करबो, छह ठन नहीं देबे। एक जोड़ी अउ दे दे। पकड़ ला, माऊ ए, माऊ भी। का माऊ? टाइम पास चना बूट, टाइम पास। पकड़ा भाई, चला आवा। तो संगवारी हो, एदे टाइम पास ले लिए ना, पहले खात खात जाबो। अच्छा लगता है टाइम खात खात। अउ चलैया हे। चलैया, ओ नहीं खात। पान खाहूँ। एदे संगवारी हो, मैं ले फालूदा, इमन खात, का खावत ह? वो बड़का ल खाहूँ कहिके रोवत हे ओहा। चलो जल्दी, जल्दी बैठ के खाबो। नहीं मिला तो कुछ रहे रो। छठवाद। नहीं खावता। रोइन दे। धर के ले। कइसे लगत हे? संगवारी हो, आगे हन गाड़ी में, अब जाबो हमन ह घर के लिए प्रस्थान करबो। घूम डरे, कइसे लगिस हो? मस्त, मजा। ठीक है ना? संगवारी हो, हमन आगे मनकुदीप के मेला ले। ये दे, अब मैं थोड़ा खा लूँ, बहुत खाए नहीं रहे। सब झन के पेट पूजा स्टार्ट। दीदी ह नहीं खाइसे, ओ ह नहीं पचाइसे, कहिके नहीं खाइस। मैदा एक। ला देखा ना। नहीं। देखा, देखा थाली ला। थाली ले, अपन ला सब खतम कर रहे। तो संगवारी हो, आज हमन के सब्सक्राइबर मन के जन्मदिन हे, तो ओमन ला जन्मदिन के बधाई दे लेबो। दुर्गेश भैया के ओखर जन्मदिन हे, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ल पूरा करे। तो वीडियो कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा और अपन मया दुलार अइसने बनाए रखिहा। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।